अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायरा जो किचन। अॼु जी असां जी रेसिपी जेका असां तव्हां सां शेयर कंदासीं उहा आहे स्पिनिच ऑमलेट जी। ये रेसिपी काफ़ी डिलिशियस आहे ऐं हेल्दी भी आहे। सो अचो त ॾिसूं कीअं असांजो स्पिनिच ऑमलेट ठहंदो। सभिनि खां पहिरियों मां हिकु पैन में ऐड कयो आहे तक़रीबन 1 टेबल स्पून जे क़रीब ऑयल खे थोरो सो गरम कंदमि ऐं पोइ हाणे मां ऐड करे रही आहियां चॉप्ड बेबी स्पिनिच 1 कप। तव्हां चाहियो त स्पिनिच जो नॉर्मल पत्ता खणी सघो था। मां बेबी स्पिनिच यूज़ कयो आहे, तव्हां नॉर्मल स्पिनिच भी यूज़ करे सघो था। स्पिनिच 1 कप ऐड करण खां पोइ असां पचाईंदासीं तक़रीबन 4 खां 5 मिंटनि जे लाइ मीडियम फ्लेम ते, ताकी स्पिनिच जेका आहे उहा नरम थी वञे ऐं सही सां पची बि वञे। तक़रीबन 4 खां 5 मिंट ताईं मीडियम फ्लेम ते पालक खे पचाइण खां पोइ असां हिकु साइड ते रखी छॾियूं था। हाणे मां हिकु बोल में खयां आहिनि चॉप्ड अनियन 1/2 कप ऐं ऐड कयां पई सिलैंचरो सावा धाणा तक़रीबन 2 टेबल स्पून। हिते मां चॉप्ड ग्रीन चिली यूज़ कयो आहे, 2 त ग्रीन चिली खणी हुनखे चॉप करे छॾियो हुयो ऐं तव्हां चाहियो त घटि या वधि बि करे सघो था। पोइ मां ऐड कयो आहे सॉल्ट 1/2 टी स्पून ऐं ब्लैक पेपर पाउडर बि 1/2 टी स्पून ई विधो आहे। तव्हां चाहियो त घटि या वधि करे सघो था। हिन खां पोइ मां ऐड कयां पई कुक थियल असांजी स्पिनिच जेका असां ऑलरेडी पचाए रखी हुई ऐं हाणे 4 अदद एग्स बि इन में ऐड पई कयां। इहे सभु शयूं ऐड करण खां पोइ असां चङी तरह सां मिक्स कंदासीं। अंडा ऐं वेजिटेबल ऐं इहे सभु स्पाइसिस जेके आहिनि सही सां मिक्स करण खां पोइ हाणे मां हिकु पैन में बटर ऐड कयो आहे 1 टेबल स्पून। बटर खे सही सां मेल्ट कंदासीं ऐं जीअं ई मखणु पिघली वेंदो हाणे असां ऐड कंदासीं पंहिंजो एग्स ऐं पालक जो बैटर जेको असां पहिरियों ठाहियो हुयो, उहो ऐड करे असां तक़रीबन 2 खां 3 मिंटनि ताईं बिल्कुलु लो फ्लेम ते पचाईंदासीं। बाहि बिल्कुलु हल्की हुजे। 2 खां 3 मिंटनि ताईं लो फ्लेम ते अंडनि खे पचाइण खां पोइ असां चेक कंदासीं अगरि हेठां गोल्डन थी वियो आहे ऐं पची चुको आहे त पोइ हाणे असां ऑमलेट जी ॿिन्ही साइड्स खे फोल्ड कंदासीं जीअं त तव्हां वीडियो में ॾिसी रहिया आहियो। ॿई साइडियूं फोल्ड करण खां पोइ हाणे असां ऑमलेट जी साइड चेंज करे छॾींदासीं ऐं ॿिए पासे खां बि पचाईंदासीं तक़रीबन 1 खां 2 मिंटनि लाइ लो फ्लेम ते। छो त पालक पहिरियों ई पकल हुई ऐं असांजी ॿिया जेके वेजिटेबल्स आहिनि उहे ऐं अंडा कुझु वधीक टाइम न वठंदा पचण में। सो 1 खां 2 मिंट काफ़ी आहे। ॿी साइड खे असां 1 खां 2 मिंटनि ताईं पचाइण खां पोइ हाणे डिश आउट करे रहिया आहियूं। जी त फ्रेंड्स, असांजी मज़ेदार सो स्पिनिच ऑमलेट बिल्कुलु ठही तयारु आहे। आई होप तव्हांखे पसंदि ईंदो। हिन रेसिपी खे ज़रूरु ट्राए कजो ऐं असांखे पंहिंजो फीडबैक ॾिजो ऐं असांजी वीडियो खे लाइक ज़रूरु कजो ऐं असांजे चैनल खे बि सब्सक्राइब कयो। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। इंशाल्लाह तव्हां सां मुलाक़ात थींदी हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।